भोजपुरिया समाज के प्रणाम आदाब। रउआ देख रहल बानी नारायणी न्यूज आ रउआ साथे हम बानी संदीप त्रिपाठी। जगदीशपुर पंचायत के धर्मपुर राम गांव में भाजपा पंचायत इकाई का तरफ से सदस्यता अभियान चलावल गईल। स्थानीय मुखिया गिरिजा देवी के पति भरत प्रसाद गुप्ता विधायक राजू कुमार सिंह के अंग वस्त्र देके सम्मानित कैलन। विधायक सदस्यता अभियान के शुरू कैलन। एह दौरान 150 लोग के पार्टी के प्राथमिक सदस्यता दिवावल गईल। अभियान के अध्यक्षता पंचायत अध्यक्ष जितेंद्र कुशवाहा कैलन। एह दौरान प्रमुख पति विकेश कुमार सिंह, पारू प्रखंड प्रमुख पति विजय कुमार पासवान, पंसपति राकेश कुमार मालाकार, शारदा ठाकुर, योगेंद्र भगत, महेश सिंह, नंदा सिंह भाग लिहलन। रउआ सभे नारायणी न्यूज के लाइक करी, सब्सक्राइब करी।